नादान दोस्त खां दानाव दुश्मन भलो। दोस्तों हिकिड़ो घोड़े सवार वाट वठियो पे वियो त ॾिठईं त हिकिड़ो नंढड़ो नांग हिक सुम्हियल माण्हूअ जे वात में थो घिड़े। हुन चयो त मार ही वीचारो त मरी वेंदो, तंहिं करे सुम्हियल खे ई चहबुकनि सां वठी वियो। सुम्हियल निंड मां उथी खड़ो थियो पर चहबुकनि जा वसकारा लॻा अचनि। पोइ त वीचारो वठी भॻो पर सवार पीछो न छॾियुसि ऐं कुटींदो वियुसि तां जो हिकिड़े सूफ़नि जे बाग़ में वञी पहुता। उते जेकी हेठि किरियल किना सूफ़ हुआ से हुनखे ज़ोरीअ वात में विधाईं, जेतोणीक हुन घणो ई बदशद पे ॻाल्हायो पर सवार सूफ़नि पुठियां सूफ़ वयुसि वात में दूसींदो। पोइ वरी वेचारे खे चहबुकनि सां अची वरताईं। आख़िर हुन उल्टी कई जंहिंमां नांग निकितो। नांग ॾिसी सवार जे पेरनि ते हू किरी पियो ऐं खांयसि पुछाईं त तो मूंखे निंड मां छो न उथारियो जॾहिं नांग वात में घिड़ी वियो हो। सवार चयुसि त जेकॾहिं ईअं करियां हा त नांग जे डप खां तुंहिंजो हीअं फाटी पवे हा, छाकाणि त उल्टीअ सां नांग ॿाहिरि न कढी सघी हा। दोस्तों इन बारे में अव्हां छा था चओ? पंहिंजा कमेंट्स ज़रूर कजो ऐं पंहिंजे दोस्तनि सां हिन वीडियो जो वंड बि ज़रूर करियो।